यूपी के माननीय मुख्यमंत्री श्री योगी नाथ जी खातिर कि अरे घुस जाले बिलिया में सांप बिच्छू गोजर, कि अरे घुस जाले बिलिया में सांप बिच्छू गोजर, अच्छा लेला जा बच्चा के बाबा का बुला डोजर, चलेला जा बच्चा के अरे के बात कि घुस जाले बिलिया में सांप बिच्छू गोजर, घुसले बिलिया में सांप बिच्छू गोजर, चलेला जा बच्चा के, चलेला जा बच्चा के बाबा का बुला घुस जाले बिलिया में सांप बिच्छू गोजर, घुस जाले बिलिया में सांप बिच्छू गोजर। ए भैया हम चाचा तनी दोनों हाथ के उठावे के बाद ताली बजावे के बाद चलेला जा बच्चा के, चलेला जा बच्चा अच्छा हमार माता बहन लोग जा पे आई बड़ी जा हेलो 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 अब मान ले जितना भी हमारे चाचा लोग बड़े जिनकर बियाह हो गई बा। हाँ अच्छा बैटरी इसका चेंज कर दे। हेलो हेलो जितना भी हमारे माता बहन लोग के बियाह हो गई बा, हमारे चाची लोग के आ जेकर जेकर बियाह नहीं खे भाई वहाँ लोग के हम अभी छोड़ देता नहीं, जेकर जेकर बियाह हो गई बा हमारे चाचा लोग के चाहे हमारा बाबा लोग के सब लोग तेजा हमारा चाचा दिखाता होने हमारे भाई लोग बढ़ जाता देखे में कुआर लगाता रह जा। तो हम चाहता नहीं जितना लोग के बियाह भइल बा हमारे चाची लोग के छोड़ के दादी लोग के छोड़ के जितना हमारा पुरुष में जितना भी लोग बड़े जिनकर बियाह भइल बा तनी आप सभी हाथ उठाई जाए। हम चाहते हैं जितने भी कैमरा वाले भैया हैं थोड़ा कैमरा मुड़ाइए और इस चीज को जरा फोकस करिए। अब देखा एगो एगो मैंने होने देखा एगो बाबा बड़े हमार दूसरा माइक दिए ना भैया जल्दी थोड़ा। हाँ देखिए होने एगो बाबा बड़े केहू ना हाथ उठौलस एजा एजा ना हजारों के लाखों के भीड़ आई बा। अच्छा रउआ लोग के शादी हो गई बा, बियाह हो गई बा रउआ लोग के। देखिए हमारे बाबा लोग हाथ नहीं खन उठावल जा। तो मान ली जब चाची खिसिया जाई हैं चाहे हमारे भाभी खिसिया जाई हैं तब बड़ी प्यार से उनकर राजा जी उनकर सैया जी उनकर सिका कही है कि अरे सिलवर पे चूड़िया फोरे लुबे जा तो अपना ई राजा जी के दिलवा काहे तोड़ लुबे जा। और का कि माथा बनाया चरा ओढ़े लुबे जा कि तू माथा पना चरा ओढ़े लुबे जा। आए भैया आए अपना राजा जी के दिलवा का ओढ़ लुबे अपना राजा जी के दिलवा का तोड़ लुए जा। अब रानी जी का कहली ए राजा पहले नियन नहीं मानेला अपना में हर के घर खानी जानेला ए राजा पहले नियन नहीं मानेला ए राजा पहले नियन नहीं मानेला आय अपना में हर के घर लिखा जानेला। राजा जी का कहले हे लक्ष्मी जी तनी हमरो बतिया सुनी आने माथा बनाया चारा ओढ़े लुबे जा माथा बनाया चारा ओढ़े लुबे जा अपना राजा जी के दिलवा का
जानी का कहली एक लाइन कि में दोष नहीं खे कवनो बंगलिनिया के आ तोहरे आदत भइल रखेला नचनिया के कि में दोष नहीं खे कवनो बंगलिनिया के तोहरे आदत भइल रखेला नचनिया के में दोष नहीं खे कवनो बंगलिनिया के तोहरे आदत भइल रखे कि हाय फेंक दन लोढ़ा गुस्सा जन कर थोड़ा चूड़ी फूट जाए रंग छूट जाए तहरा राजा के दिलवा तहरा राजा के दिलवा टूट जाए तहरा राजा जी के दिलवा टूट जाए हाय फेंक दन लोढ़ा गुस्सा कम कर थोड़ा चूड़ी फूट जाए समय बहुत कम बात तो एक एक लाइन हमारे एगो गाना आप सभी के बीच में आई बा ओकरा के हम फिर आप सभी के बीच सुनाई कि कश्मीर के फ्रूट लागेलू काला सूट में क्यूट लागेलू जन गाना बा यस मनोरंजन पे आइल बा अखिलेश रैंकल के कंपनी है आ काला अखिया के कजराए जान आ तू काला काला तिल कुट लागेलू आए भैया उड़े वाला पैरासूट लागेलू काला सूट में क्यूट लागेलू सूट लागेलू काला सूट में क्यूट और ये गाना आप सभी के बीच इंस्टाग्राम पे भी आई बात आप सभी अपन ढेर सारा रील बना के आशीर्वाद दें। आर्यन बाबू मनोज मेहर भैया को बात करनी